बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आप यूट्यूब चैनल देख रहे हैं। मैं इमरान ख़ान हूँ। एक और आलमी इन्वेस्टिगेशन सामने आई है सहाफ़ियों की, और ये एक डाटा है जिसको दुबई अनलॉक्ड का नाम दिया गया है। और दुबई में जो गैर मुल्कियों की जायदादें हैं उनका रिकॉर्ड सामने आया। मैं आपको यहाँ पे क्लियर कर दूँ, जो कंपनियों के नामों के ऊपर जायदादें हैं वो नहीं है इसमें। जो शख्सियात के नामों के ऊपर जायदादें हैं उनका जिक्र मौजूद है। अब ये जो जायदादें गैर मुल्कियों ने दुबई में हासिल कर रखी हैं, इनकी जो मालियत है वो 400 अरब अमरीकी डॉलर्स हैं। 400 अरब अमरीकी डॉलर की मालियत है, और ये एक बहुत बड़ा एक स्कैम कह लें इसको आप, बहुत बड़ी खबर कह लें इसको आप, आलमी सतह की खबर है। अच्छा, जायदादों का इंकशाफ हुआ जिसमें पाकिस्तानियों की जो जायदादें हैं वो दुनिया में दूसरे नंबर पे। पहले नंबर पे जो है वो भारत है, और दूसरे नंबर पे जो है उसमें पाकिस्तान है। तीसरे नंबर पे बरतानिया है, फिर सऊदी अरब है, फिर इस तरह बहुत सारे मुल्क हैं। तो 400 अरब रुपए की जायदादें, और इनका तफसीली जायदा इसके अंदर मौजूद है। वो जायदादें शामिल नहीं हैं जो कंपनियों के नामों पे ख़रीदी गई हैं और जो कमर्शियल इलाकों में मौजूद हैं। ये ज़्यादातर रेजिडेंशल जायदादें हैं और शख्सियात ने अपने नामों के ऊपर ख़रीदी हुई हैं। 58 ममालिक के 74 मीडिया आउटलेट्स के नामा निगारों के साथ 6 महीने की तहकीकात के बाद इस मंसूबे को अंजाम दिया गया। इसमें बहुत सारे सज़ा याफ्ता मुजरिमों, मफरूर मुल्ज़िमान और सियासी शख्सियात को बेनकाब किया गया है, जिन्होंने हाल ही में दुबई में कम अज़ कम एक जायदाद की मलकियत हासिल की है। और द न्यूज़ और डॉन, ये 2 पाकिस्तान के अखबारात हैं जो इस मंसूबे में शराकतदार थे या इसमें हिस्सादार थे। तो पाकिस्तानियों की जो जायदादें हैं वो 11 अरब डॉलर्स की हैं। पाकिस्तान 1 अरब डॉलर के लिए IMF के तरले करता है, मिन्नत करता है, और पाकिस्तानियों ने सिर्फ शख्सियात के नाम के ऊपर रेजिडेंशियल एरियाज़ के अंदर कमर्शियल प्रॉपर्टीज़ आप निकाल दें अभी, और जो कंपनीज़ के नाम के ऊपर प्रॉपर्टीज़ ली हैं वो भी आप अभी निकाल दें, उनको शामिल करें तो शायद ये दुगना भी हो सकता है। लेकिन जो शख्सियात ने अपनी फैमिली के नाम के ऊपर जो प्रॉपर्टीज़ ली हैं वो लगभग 11 अरब अमरीकी डॉलर्स की हैं, और 17,000 पाकिस्तानियों ने दुबई में 23,000 जायदादें ख़रीदी हैं। अब आ जाए इस बात पे कि इसमें सही क्या है और गलत क्या है। देखिए, जिस तरह का पाकिस्तान के अंदर लॉ एंड ऑर्डर है, या जिस तरह की पाकिस्तान के अंदर एक अनस्टेबिलिटी है, पाकिस्तान के हालात में इस्तेहकाम नहीं आता, मार्केट स्टेबल नहीं होती, हुकूमतें बार बार गिराई जाती हैं, मर्ज़ी की हुकूमतें बनाई जाती हैं, रूल ऑफ लॉ नहीं है। बहुत सारे ऐसे पाकिस्तान में मसाइल हैं जिनकी वजह से पाकिस्तानी अपने मुस्तकबिल को सिक्योर करने के लिए, जिनके पास भी पैसा है वो पाकिस्तान से बाहर जायदादें बनाते हैं, क्योंकि लोग अपना पैसा वहाँ लेकर जाते हैं, वहाँ पे जायदादें बनाते हैं जहाँ पे वो अपने आप को, अपने पैसे को और अपनी फैमिली को वो महफूज रख सकें। तो पाकिस्तान से भी 23,000 के करीब पाकिस्तानी हैं जिन्होंने दुबई में जायदादें बनाई हैं। यूरोप में जो है वो इससे बहुत बड़ी तादाद में है। अब तो सऊदी अरब में बहुत सारे पाकिस्तानी हैं जो वहाँ पे भी कुछ ना कुछ ऐसा ही कर रहे हैं। इवन गल्फ़ के बाकी ममालिक में भी, और सेंट्रल एशिया में भी। तो पाकिस्तानी हर तरफ दुनिया में जा रहे हैं, प्रॉपर्टीज़ बना रहे हैं। इंडिया जो है उसकी आबादी का आप अंदाज़ा लगाएं वो पाकिस्तान से कितना बड़ा है। आबादी के नुक्ता नज़र से पाकिस्तान से 5-6 गुना बड़ा है इंडिया, लेकिन प्रॉपर्टी में वो पाकिस्तान से आगे है, लेकिन दुगना नहीं है UAE में। और बरतानिया जो है वो कितना अमीर मुल्क है, वो तीसरे नंबर पे पाकिस्तान से पीछे है। सऊदी अरब कितना अमीर है, वो भी पाकिस्तान से पीछे है। तो इसमें बहुत सारे सियासतदानों के नाम भी आए हैं। परवेज़ मुशर्रफ का नाम आया, शौकत अजीज़ का नाम आया, 1 दर्जन से ज़ायद रिटायर्ड जर्नैलों के नाम आए, पुलिस चीफ का नाम आया, कुछ सफ़ीर हैं, साइंसदान हैं, और कुछ और सियासतदान हैं जो इस वक्त फैसल वाडा हो गए। उनके अलावा शेर अफजल मरवत का नाम है इसमें। इसके अंदर जो है वो नाम है, मोहसिन नकवी का नाम है, और बहुत सारे ऐसे लोगों के नाम है, शर्जील मेमन का नाम है। अभी और नाम सामने आते जाएंगे, आपको पता चलेगा। कुछ खिलाड़ियों के नाम भी आपको नज़र आएंगे आने वाले दिनों में, रिटायर्ड खिलाड़ियों के। तो आपको पता चलेगा कि कौन कौन दुबई में जायदादें रखता है। अब आ जाए इस बात पे कि इसमें गलत क्या है और सही क्या है। देखिए, जायदाद बनाना गलत नहीं है। आप दुनिया में कहीं पे भी जाके अपने पैसों से कोई भी जायदाद ख़रीद सकते हैं।
اس میں کچھ غلط نہیں ہے. ہاں غلط یہ ہے کہ جو پیسہ آپ لے کر گئے کیا وہ آپ جائز طریقے سے لے کر گئے؟ پہلا سوال. اگر تو آپ پیسہ جائز طریقے سے لے کر گئے تو بالکل ٹھیک کیا آپ نے. دوسرا سوال, کیا پاکستان میں اگر آپ نے ٹیکس ریٹرن فائل کی ہے تو اس کے اندر آپ نے وہ پراپرٹی بتائی ہے یا نہیں بتائی؟ یہ اہم سوال ہے. تو یہ معاملہ زیادہ تر جو ہے وہ جا کر رکتا ہے کن لوگوں کے پاس؟ جو پبلک آفس ہولڈرز ہوتے ہیں. مثال کے طور پہ سیاستدان, بیوروکریٹس, تمام سرکاری اداروں کے ملازمین, انہیں جواب دینا چاہیے, اور یہ جواب دہ ہیں کہ ان کے پاس یہ جائیدادیں بنانے کا پیسہ کہاں سے آیا, اتنا پیسہ ان کے پاس کہاں سے آیا, اور یہ اس پیسے کو کس طریقے سے انہوں نے دبئی میں پہنچایا, اور پھر کیسے انہوں نے وہاں پہ جائیداد بنائی, اور کیا یہ جائیداد انہوں نے پاکستان میں ڈکلیئر کی اپنے ٹیکس ریٹرن کے اندر. یہ بہت امپورٹنٹ ہے, خاص طور پہ وہ لوگ جو اسمبلیوں میں موجود ہیں یا سینٹ میں موجود ہیں یا جو عوامی عہدوں پر موجود ہیں. انہیں جواب دینا ہوگا کہ انہوں نے اپنی ٹیکس ریٹرنز میں اور جو الیکشن کمیشن کے گوشوارے ہیں ان کے اندر ان پراپرٹیز کا ذکر کیا ہے, ان کی مالیت اور معلومات فراہم کی ہیں یا نہیں کی. اگر کچھ لوگوں نے ایسا نہیں کیا اور ان پراپرٹیز کو چھپایا ہے یا اپنی فیملیز کی پراپرٹیز کو چھپایا ہے تو پھر اس کا مطلب یہ ہے کہ وہ لوگ قانون کے دائرے میں آئیں گے اور ان کے اوپر نااہلی کی تلوار لٹکتی رہے گی. اب فیصل واڈا سے جب آج سوال کیا گیا تو وہ آئیں بائیں شائیں کر رہے تھے. کبھی وہ ججز کی طرف لے جاتے تھے معاملہ, کبھی پی ٹی آئی کی طرف لے جاتے تھے, کبھی کسی کی طرف کبھی کسی کی طرف لے جاتے تھے. نواز شریف کے بچوں کی پھر پراپرٹی نکل آئی, زرداری صاحب کے بچوں کی پراپرٹی نکل آئی. یعنی یہ ایک ایسا خاندان ہے کہ کچھ بھی ہو پوری دنیا میں, کوئی لیک نکلے اس میں یہ خاندان ضرور بیچ میں ہوتا ہے. یعنی انہوں نے ہر جگہ پہ اپنی جائیدادیں بنائی ہیں. اس کے بارے میں فواد چودھری نے ایک بڑا انٹرسٹنگ ٹویٹ کیا, وہ میں پڑھ کے سناتا ہوں, آپ کو سمجھ آ جائے گی. انہوں نے دنیا میں کوئی بھی مالیاتی سکینڈل ہو, پیپلز پارٹی اور نون لیگ کی لیڈرشپ کے نام شامل نہ ہو, یہ ممکن ہی نہیں ہے. الحمدللہ ایک مرتبہ پھر پاکستانی عوام کو مایوسی نہیں ہوئی. $11 ارب کی پراپرٹیز میں نون لیگ اور پیپلز پارٹی کی لیڈرشپ کے نام جگمگا رہے ہیں. یہ جناب فواد چودھری صاحب نے کہا. جو نقطہ میں آپ کو سمجھا رہا ہوں اس کو سمجھنے کے لیے فیاض راجہ صاحب کی ایک ٹویٹ ہے, اس کو آپ دیکھیں. وہ یہ کہتے ہیں پراپرٹی لیکس میں انکشاف ہوا کہ وفاقی وزیر داخلہ محسن نقوی کی اہلیہ دبئی میں جائیداد کی مالک نکلی, جس کا محسن نقوی نے رواں برس مارچ میں سینٹ الیکشن کے لیے جمع کرائے گئے کاغذات نامزدگی میں ذکر نہیں کیا. اب یہ جو معاملہ ہے نا کہ کاغذات نامزدگی میں نہ بتانا اور پراپرٹی کا موجود ہونا, یہاں پہ نااہلی کی تلوار لٹک رہی ہوتی ہے. اب دیکھنا یہ ان معاملات پہ بنتا کیا ہے. خواجہ آصف تو یہ کہہ رہے ہیں کہ جناب پہلے بھی آیا تھا, کاما تو کچھ نہیں ہوا, تب انہوں نے کہا بھی تھا کہ کچھ نہیں ہوتا, اور اب یہ دبئی لیکس آئی تو کچھ نہیں ہوگا. تو نہ آج تک لوگ بھولے ہیں پاناما لیکس کو اور نہ لوگ بھولیں گے دبئی لیکس کو, کیونکہ سب کو بتانا پڑے گا کہ انہوں نے اپنی پراپرٹیز کو بتایا یا نہیں بتایا. انہیں بتانا پڑے گا کہ جو خریداری انہوں نے کی ان ملکوں میں اس کے جائز ذرائع کیا ہے. کاروباری لوگ ہیں, ان کی مرضی ہے. جو کاروباری لوگ ہیں, پاکستان میں ایک بندے کی 4 فیکٹریاں بک گئیں, کام بھی نہیں چل رہا, وہ بیچارہ دبئی میں جائے گا کاروبار کرنے کے لیے, یا بنگلہ دیش میں جائے گا, یا چائنا میں جائے گا, یا یورپ میں جائے گا. وہ اپنا پیسہ نکالے گا, باہر جا کے کاروبار کرے گا, گھر بھی خریدے گا, اس کی تو خیر ہے. لیکن جو پبلک آفس ہولڈرز ہیں وہ پھر اکاؤنٹیبل بھی ہوتے ہیں, جواب دہ بھی ہوتے ہیں, ان کو جواب دینا ہوتا ہے. دیکھنا یہ ہے کہ اب یہ لوگ کیا جواب دیتے ہیں, یا ان کے پاس جواب موجود ہے یا نہیں موجود. شیر افضل مروت نے تو فوراً جواب دے دیا. شیر افضل مروت نے کہا جی میرے پاس بالکل پراپرٹی ہے, اور میں نے اس کو باقاعدہ اپنے تمام ٹیکس ریٹرنز میں اور اپنے گوشواروں میں باقاعدہ بتایا ہوا ہے. 2018 سے لے کر اب تک سب جانتے ہیں 6 سال سے کہ میرے پاس دبئی میں ایک اپارٹمنٹ موجود ہے, اور اس کو میں نے باقاعدہ ڈکلیئر کیا ہوا ہے. تو اگر اس طرح سب نے کیا ہوا ہے, فیصل واڈا نے, محسن نقوی نے, باقی سب نے, پھر تو کوئی پرابلم نہیں ہے. لیکن جس نے نہیں کیا نا, وہاں پرابلم پیدا ہو جاتا ہے. ناظرین, عمران خان صاحب نے اڈیالہ جیل سے ایک اور اسپیشل پیغام بھیجا ہے, لیکن یاد رکھیے گا کہ جو بڑی خبر ہے وہ یہ ہے کہ کل صبح 11 بجے عدالتی فیصلے کے مطابق عمران خان صاحب ویڈیو لنک پہ سپریم کورٹ آف پاکستان کے ججز سے مخاطب ہوں گے. عمران خان, جن کو بہت عرصے سے لوگوں نے نہ سنا ہے نہ دیکھا ہے, کل انہیں دیکھنے کا ایک موقع مل سکتا ہے. میری کچھ صحافیوں سے بات ہو رہی تھی, وہ یہ بتا رہے ہیں کہ ٹیکنیکلی حکومت پھنس گئی ہے. قاضی فائد عیسیٰ صاحب نے آرڈر جاری کر دیا ہے.
अब अगर ऑर्डर पे इम्प्लीमेंट नहीं होता तो साथी जज साहिबान जिन्होंने मुतफ़िका तौर पे ये कहा कि जनाब इमरान खान को ये राइट मिलना चाहिए कि वो अदालत में पेश हों और चाहे वीडियो लिंक के ज़रिए हों, वो जज साहिबान उम्मीद कर रहे हैं कादी फ़ाइज़ ईसा से कि वो अपने फ़ैसले पर इम्प्लीमेंट करवा पाएंगे। अगर वो अपने फ़ैसले पर अमल दरामद ना करवा पाए तो कादी फ़ाइज़ ईसा साहब के लिए बड़ी ऑकवर्ड सिचुएशन हो जाएगी अपने साथी जज साहिबान के सामने और उनकी पोजीशन बड़ी कमज़ोर हो जाएगी। दूसरी बात यह है कि टेक्निकल रीज़न पे अगर इसको रोक भी दिया जाता है तो लंबे अरसे तक के लिए नहीं रोका जा सकता। अल्टीमेटली इमरान खान साहब किसी ना किसी केस के अंदर या इसी केस के अंदर सामने आ जाएंगे और अब ज़्यादा देर तक उनको लोगों की नज़रों से ओझल नहीं रखा जा सकता। इमरान खान साहब ने कहा मुल्क की बदकिस्मती है, यहाँ एक खुद साख्ता बादशाह सलामत फ़ैसले करते हैं और मैंडेट नहीं है हुकूमत के पास, तो फिर ऐसे में मुल्क में फसाद और इंतशार होता है जैसा हमें कश्मीर में नज़र आ रहा, और पाकिस्तान में ऐसी चीज़ें फैलने का ख़दशा है। फॉर्म 47 वाली जाली हुकूमतें हैं और हुकूमत मुंतखब की होती है पब्लिक ने, जमहूरियत के अंदर तो ऐसा होता है, और हुकूमत के पीछे अवाम खड़ी होती है और अवाम अपनी मुंतखब हुकूमत को कदर की निगाह से देखते हैं। अगर कोई तनाज़ा खड़ा हो जाए तो बातचीत के ज़रिए उसका हल निकल आता है, मगर जाली हुकूमत जिसको मुसल्लत किया गया होता है, जैसा कि गिलगित बल्तिस्तान में, आज़ाद कश्मीर में, पंजाब में और पाकिस्तान में, उनका अवाम से कोई रिश्ता नहीं है। चुनाचा हर जानिब बेचैनी है और मायूसी है। फॉर्म 47 ज़दा हुकूमतों के ख़िलाफ़ बजट के मौका पर और शदीद रद्द अमल आएगा, ये इमरान खान साहब ने कहा। बहुत सारी और चीज़ें भी उन्होंने बोली, लेकिन वो चीज़ें तकरीबन रिपीट हो रही हैं, कुछ बातें उन्होंने नई भी की हैं, मैं आपको बताऊंगा। लेकिन एक और बड़ा अहम फ़ैसला इमरान खान साहब ने कहा और अपनी पार्टी के रहनुमाओं को हदायत की है फजलुर रहमान से मुताल्लिक। उन्होंने कहा कि जमीयत उलमा इस्लाम फजलुर रहमान साहब के ख़िलाफ़ बयानात से अभी रुक जाएं और उनसे राब्ता तेज़ करने की हदायत की है। और इमरान खान साहब ने वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा अली अमीन गंडापुर के मौलाना फजलुर रहमान से मुताल्लिक हालिया बयानात पर कहा कि फजलुर रहमान पर तनकीद से अभी बाज रहना चाहिए। मकसद एक है ना, फजलुर रहमान भी धांधली के खिलाफ रोला डाल रहे हैं, इमरान खान साहब भी धांधली के खिलाफ रोला डाल रहे हैं, लेकिन फजलुर रहमान पे आप ट्रस्ट नहीं कर सकते। मुझे ज़ाती तौर पे ऐसा लगता है, वो इसलिए कि फजलुर रहमान साहब ने धांधली से मिलने वाली मखसूस नशस्तों में से हिस्सा लिया था। अगर वो सच्ची नीयत के साथ फजलुर रहमान साहब इस धांधली के ख़िलाफ़ खड़े थे, इलेक्शन कमीशन के और निज़ाम के ख़िलाफ़ एहतजाज कर रहे थे, तो ये जो बंदर बांट थी ना मखसूस और अक़लियती नशस्तों की, ख़वातीन की मखसूस नशस्तें और अक़लियती नशस्तें, इनमें जो बंदर बांट थी ना, फजलुर रहमान साहब को उसका हिस्सा नहीं बनना चाहिए था, लेकिन वो इसका हिस्सा बने। और उन्होंने बताया कि एक्चुअली वो स्टेटस को के हामी हैं, उन्हें उनका ड्यू शेयर नहीं मिला। लेकिन इमरान खान एक पॉलिटिशियन है, तो उनको लगा इस वक्त फजलुर रहमान को छेड़ना पॉलिटिकली उनके लिए नुकसानदेह होगा और उनको ज़्यादा जमातों का एक इत्तेहाद कायम करना है ताकि वो अकेले ना रह जाए। पूरा निज़ाम कोशिश करता है इमरान खान अकेला हो, तो उनको अकेला करके मारने में आसानी रहती है, तो जब बाकी लोग साथ होंगे तो निज़ाम के लिए थोड़ा मुश्किल हो जाएगा। ख्वाजा आसिफ ने एक स्टेटमेंट दिया है, वो ये कह रहे हैं हम जनरल ज़िया के साथ थे, हमने फ्लोर पर माफ़ी मांगी है। मैं सिर्फ चंद मिसालें गिना देता हूँ। जनरल ज़िया-उल-हक जो है ना, वो शहीद हो गए थे त्यारे के हादसे में, और उनकी शहादत के बाद पाकिस्तान में 88 के इलेक्शन हुए थे, और जनरल ज़िया की शहादत के बाद उस वक्त के जर्नैलों के साथ मिलकर, इस्टेब्लिशमेंट के साथ मिलकर PMLN ने, ख्वाजा आसिफ ने, नवाज शरीफ ने, इन सब ने IGI बनाई थी, उसकी माफ़ी नहीं मांगी। यानी अगर जनरल ज़िया के साथ पे माफ़ी मांगी तो उसके बाद तो ठीक हो जाते ना। जनरल ज़िया-उल-हक का साथ देने पर फ्लोर पे माफ़ी तो मांग ली, लेकिन उसके बाद अपना तर्ज़-ए-अमल बदला या नहीं बदला, एस्टेब्लिशमेंट की गोद में से उठे या नहीं उठे, ये देख लें आप। IGI जनरल ज़िया-उल-हक की शहादत के बाद बनाई, 2 मरतबा हुकूमत गिराई बेनज़ीर भुट्टो की एस्टेब्लिशमेंट के साथ मिलकर। जनरल ज़िया-उल-हक की शहादत के बाद 2008 से 2013 तक मोहरे बने रहे एस्टेब्लिशमेंट के। नवाज शरीफ साहब काला कोट पहनकर पीपल्स पार्टी की हुकूमत के खिलाफ अदालत चले गए मेमो गेट स्कैंडल में, बार बार मोहरा बने एस्टेब्लिशमेंट का। जनरल ज़िया-उल की शहादत के बाद परवेज़ मुशर्रफ के साथ डील कर ली, डील करके वापस आ गए। पहले डील करके बाहर चले गए, फिर डील करके वापस आ गए। जनरल ज़िया-उल-हक की शहादत के बाद 2022 में भी मोहरे बने
اور عمران خان صاحب کی حکومت گرائی، یہ سب کو پتہ ہے۔ اور اب تو اندر کے لوگ بتا رہے ہیں، جو لوگ شامل تھے عمران خان کی حکومت گرانے میں، وہ خود بتا رہے ہیں کہ جی ہمیں تو استعمال کیا گیا تھا جنرل فیض اور جنرل باجوہ کی طرف سے۔ یہ وہ لوگ کہہ رہے ہیں، اپنے منہ سے کہہ رہے ہیں کہ ہمیں تو فوج نے استعمال کیا تھا حکومت گرانے کے لیے، اور بعد والے جرنلوں کے نام بھی لے رہے ہیں، فضل الرحمان صاحب تو 2022 میں بھی مورا بن گئے۔ اگر آپ نے معافی مانگنی تھی تو کام بھی تو چھوڑنا تھا نا، یا اسی کام پہ لگے رہنا تھا اور معافی بھی مانگ لینی تھی۔ اور خود 2018 میں خواجہ آصف نے اس وقت کے آرمی چیف جنرل باجوہ کو ٹیلی فون پہ منت کر کے اپنی سیٹ جیتی، اور 2024 کے الیکشن میں وہ کیسے جیتے پورا سیالکوٹ جانتا ہے خواجہ آصف کیسے جیتے۔ تو یہ بڑا کلیئر ہے، معافی زبانی کلامی مانگنا لیکن اس کے باوجود اسٹیبلشمنٹ کی گود میں بیٹھے رہنا اور بار بار ان کی مدد سے اقتدار میں آنا اور دوسروں کی حکومت کو گرانا، اس میں اگر اس ملک میں سب سے بڑا کوئی گناہ گار ہے نا تو وہ پی ایم ایل این ہے۔ ان سے بڑا مجرم کوئی نہیں ہے جمہوریت کا اس ملک میں۔ ناظرین، محسن اختر کیانی صاحب کے ایک ریمارکس ہے کل عدالت کے اندر، اور یہ بہت اہم ریمارکس ہیں، اور یہ عدلیہ کے لیے بہت بڑا چیلنج بھی ہے، اسپیشلی اسلام آباد ہائی کورٹ کے لیے۔ چیف جسٹس اسلام آباد ہائی کورٹ کو اس کے اوپر ضرور نوٹس لے کے اس معاملے کو منطقی انجام تک پہنچانا چاہیے۔ انہوں نے کہا اسلام آباد سے دروازے اور چیزیں توڑ کر ایک آدمی یعنی عمران خان اس کو اٹھا کر لے گئے، پھر اس گرفتاری کو سپریم کورٹ نے غیر قانونی قرار دے دیا۔ جو کچھ اس ہائی کورٹ کے اندر ہوا ہم تو اس کی بھی انکوائری نہیں کروا سکے، تو یہ کمزوری ہے نا عدلیہ کی۔ میرے خیال میں چیف جسٹس کو اس کے اوپر نوٹس لینا چاہیے اور اس معاملے کو بھی منطقی انجام تک پہنچانا چاہیے جیسا کہ باقی معاملات کو پہنچایا جا رہا ہے۔ ناظرین، اب تک کے لیے اتنے، اپنا خیال رکھیے گا، اپنے اس چینل کا بھی۔ اللہ حافظ۔